सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाकुंभ के आज पांचवा दिन हे। अबले 10 करोड़ से बेसी त्रिवेणी में लोग आस्था के डुबकी लगा चुकलन हे। प्रगति यात्रा के दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार खगड़िया में मेडिकल कॉलेज खोले के घोषणा कैलन। केंद्रीय कर्मी सभे लेल आठवां वेतन आयोग के गठन कर देवल गेल। इसरो दू गो उपग्रह अंतरिक्ष में जोड़ के रचल इतिहास। महाबोधि सांस्कृतिक सभागार बोधगया में अंतर्राष्ट्रीय सम्मेलन आयोजित कैल गेल, जेकरा में मगही भाषा के सहेजे पर भी कैल गेल विचार। देश देशांतर मगहिया दलान अपन 189वां ऑनलाइन कार्यक्रम में कहानी पाठ के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी आउ संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। अब फिन से बीएड एक बच्छर के हो गेल। पटना हाई कोर्ट बीपीएससी पीटी परीक्षा के रिजल्ट पर रोक फिलहाल न लगौलक। छत्तीसगढ़ के बीजापुर में मुठभेड़ होयल, जेकरा में 12 नक्सली ढेर हो गेलन। हीरो सैफ अली खां के घर में चोर कैलक उनका पर चाकू से ताबड़तोड़ हमला। यूक्रेनी राष्ट्रपति जेलेंस्की से मिले पहुंचलन ब्रिटिश प्रधानमंत्री किएर स्टार्मर। इंडोनेशिया के राष्ट्रपति सुबियांतो होयतन भारत में गणतंत्र दिवस समारोह के मुख्य अतिथि। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री इमरान खान कहलका कि हम नवाज थोड़े ही जे जेहल से बाहर आवे लेल सेना से करन समझौता। गाजा पर इजरायली हमला जारी, 72 के हो गए मौत। गया कॉटन मिल 64 नंबर रेलवे गुमटी भी डॉक्टर भीमराव अंबेडकर के मूर्ति लगावल गेल। गया गांधी मैदान में 10 दिवसीय खादी ग्रामोद्योग महोत्सव के कैल गेल उद्घाटन। बांके बाजार के लुटुआ जंगल से 1 किलो के 9 गो आईईडी बम पुलिस कैलक बरामद। आओ अब कुछ खेल के समाचार। टाटा स्टील शतरंज में भाग लेतन विश्व चैंपियन डी गुकेश। अंतर्राष्ट्रीय मास्टर्स लीग में भारत के अगुवाई करतन सचिन तेंदुलकर। सीतांशु कोटक होयतन भारतीय क्रिकेट टीम के बल्लेबाजी कोच और उन्हें ऑस्ट्रेलियाई ओपन में लॉर्नर मेदवादेव के हरा के मचा दिलन तहलका। यहाँ तक मौसम के सवाल है। मौसम विभाग सूचना दिलका है कि अब 1-2 दिन में मौसम ठीक ठाक हो जाए। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।